नीन तेंगा मइया, निंगा एकासे लग्गा लगी? अकय दव ली लग्गी एंगा ली। तो नीन एन्दरा संदेश चिआ बेद्दी निम्है संगे साथियारिन गुट्ठी? एने एहम संदेश चिआ बेद्दन कि होरमर मिलजुल के साथ नू डहरे नू चलना नेका और हर सुख दुख जिया कया नू दुख रई आद दूर मन्ना नेका और निमा दव लेखा हर रास्ता नू आगे बढ़ना नेका। लगे बहुत धन्यवाद। और नीन मइया तेंगा, नीन गा काफी सरना गही भक्त हिकदी, चाला आयो गही भक्त हिकदी, तो निंग्है एकासे अनुभव रई और नम्है समाजन एकासे धर्म गही रास्ता तरा ख़ोंड़ना चाही तेंगा। एंगा ही बआ चाहोन कि सरना धर्म नू कुन नम्है बहिन बगर तो बहुत आगे आगे, बहुत आगे गे छकाला लगनर और आगे हूँ परदोर शायद, लेकिन थोड़ा सा कमी रई कि भाई बगर तन सुन मा बरनर और थोड़ा दुखे लग्गी। से ले एहम बआ चाहोन कि होरमर बरओर संगे संगे रओत, एड़पा पल्ली नू होरमर संगे मिलजुल के लड़ाई झगड़ा ती गेच्छा रओत, नाद भूत ती लड़आ गे ताकत शक्ति ख़क्खरो चाला अयंग गने। इवंदिम बअकुन। जय धर्म। अच्छा, निंगन मेन्ना बेद्दन मइया, जैसे कुन नम्है जो टीम ओन्टा तैयार मना लगी, ओन्टा आध्यात्मिक टीम, है ना? ओन्टा नम्है खाली धर्म गही नलख नना गे, ओन्टा प्रचार प्रसार नना गे, आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही जो ओन्टा टीम तैयार मना लगी रई, और आ टीम नू नम्है सदस्य जो कुन जोड़ना शुरू मंजा केरा, सहयोग और नना गे, तो निंगा ये एन्दर विचार बनी? अइय्या हूँ एहे विचार रई कि नन्ना चाही। जब अगला आलर जब एमा ती एज नू कोहा रअनर आर जब डहरे, अच्छा डहरे एदआनर तो आ डहरे नू काना चाही और जुड़रना चाही। और समाजन आगे बढ़वा गे हूँ कोशिश, बहुत कोशिश नन्ना चाही। तो एन चाहोन कि अक्कुन ख़द्दारिन होरमारिन अगुवाई नना लक्करस, आसिन चाहोन कि नीन तेंगा साहेब, नीन अक्कुन दव लेखा अगुवाई नना लक्करस, ख़द्दर बहुत जोर से बरआ लक्कनर। तो निंग्है कुछ संदेश तेंगा। ने चचखेप्पो नू बुधवा भइयो एड़पा नू झंडा गड़ी मना लगी। फिर एम ख़द्द ख़र्रा जुमरअर की बढ़िया झंडा चिआ लगदम एम। झंडा चिआ बरते बहुत आलर जुटरआ कालनर, इन्ना कुगा गे ख़द्द ख़र्रर ती एकदम इतना जादे मना कालनर मला कि अम्बा बा गोटा दुनिया नू अक्कु एम्है हन्नी ख़द्द ख़र्रर छहा चालनर, एमा तो बड़ा सुंदर लग्गी, कुद्दा गे नुंगा गे आलर ख़द्द ख़र्रर गने ओक्का गे इलआ गे बहुत एंगा अच्छा लग्गी। इतने बार के। दगे बहुत बहुत धन्यवाद साहेब। और एंग्है गने उल्ला माख़ा साथ चिआ लक्करस मंगू उराँवस, आस सबसे जादे अक्कुन एंग्है टीम नू एंग्है संगे कुद्दस गुट्ठी, आस ती हूँ बओन कि कुछ संदेश चिआ। इसन बरचका चसकुपी बद्दन ता आयो बाबा भाई बहिन होरमारिन एन जय धरम नन्दन। इन्ना धर्मेस चाला आयोन मना गा लियर नंग्है आलर, लेकिन ई लेखा मल मना लियर। इन्ना चाला आयो धर्मेस ककड़ो गही रूप नू, झंडा गही रूप नू, एड़पा एड़पा बरअर की एथरा लगदस और नंग्है सुख दुख गही सपना विचार चिआ लगदस। औंगे नंगा विश्वास पूरा नन्ना की झंडा गाड़ी नना लगदस, झंडन तिम नंगा गे एख नना लगी चाला आयो धर्मे बाबस तंग्है शक्ति गने और नंग्है दुखन तरकुटी नना लगदस। और पूजा पाठ जे भी मनी नंगा गे दव ले नन्ना चाही, चाला काना चाही, पद्दा खेप्पा नू हूँ सेमिनार मनो असन हूँ काना चाही। एन बआ चाहोन का होरमर धरम गही डहरे नू बरओर और ओन्टा एम टीम तैयार नंजकादम। अइय्या नू कुछ बरना गही कोशिश ननोर। अइते गही 100 रुपया चिअर की सदस्य बनना गही बात मंजकी रई। और निमन ती अर्जी नन्दन कि इय्या जुड़रआ और दव लेखा काम ननोत होरमत मिलजुल के, एन इवंदम बअर की अंत नन्दन। जय धर्म। जय धर्म।